നമസ്കാരം ശ്രീമൻ മഹാഭാഗവത ദിവസ പാരായണം ഇരുന്നൂറ്റി നാലാം ദിവസം ഓം നമോ വാസുദേവായ ഓം ശ്രീ ശ്രീകൃഷ്ണ പരമാത്മനീ നമ ഹരിശ്രീഗണപതീ നമ അഭിഘ്നമസ്തു ശ്രീഗുരുഭ്യോ നമ ഓ ശ്രീമൻ മഹാഭാഗവതം ധ്യാനശ്ലോകം കൃഷ്ണം നാരായണം വന്ദീ കൃഷ്ണം വന്ദീ വ്രജപ്രിം കൃഷ്ണം വന്ദീ കൃഷ്ണം വന്ദീ പ്രധാസുധം ശ്രീ പരേമാനന്ദ അദ്വൈതദീപമായി മോക്ഷേക്ഷു വൃന്ദമന്ദാരമായി കാരണയവാരി വിഭൂശനം നാരായണൻ മമ മന്ദദമാറ്റണം ഓം തൽസ മഹാഭാഗവതം ഒമ്പതാം സ്കന്ധത്തിലെ ഇരുപത്തി ഒന്നാമത്തെ അധ്യാ അധ നവമസ്കന്ധ ഏകവിംശതി വിദദസ്യ ശ്രീശുഗോപാച വിദധ്യ സുതോമന്യുർബൃഹയസ്താ മഹാവീര്യോ നരോ ഗർഗ സംഹൃതിസ്തു നരാത്മജ ഗുരുശ്ശരന്തിഹൃതി പാണ്ഡുനന്ദന രീതി ഹിയശ इहामुत्र जगीयदे विद्वित्तस्य ददतु लब्धं लब्धं बुभुक्षदा निष्किञ्जनस्य धीरस्य सकुटुम्बस्य सीददा यदीयुरष्टत्वारि चन्दह नान्यपि बदः किल घृतपायससंयावं तोयं प्रादरुपस्थितं कृत्सप्राप्तकुटुम्बस्य चुत्वभ्यां जाधवे भव अतिर्भ्राह्मण काले भोक्तु काम से चागमत तस् संव्यवजत सोन्यम आदृत्य श्रद्धयानता हरीम सर्व संभ्य स भूप्वा दिज अधान्यो बोक्ष्यम सेभक्त महीपदे विभक् व्यभजत तस्मेंषणा हरिस्मरन याद शूद्री तमोनोगा तदिधिष्वभिरावृता राजन्मेदीय धामन्नं सगणाय बुभुक्षदे स आदि आदृत्यावशिष्टं यत् बहुमानपुरस्कृतं तच्च दत्त्वा नमश्चक्रे शुभ्यश्वपदये विभु पानीयमात्रमुच्चेशं तच्चैकपरितर्पणं अभो देहशुभस्य मे तस्य तां करुणां वाजं निशम्य विपुलश्रमां कृपया वृषसन्तप्त इदमाहामृदं भजा न कामेयेऽहं गदिमीशर्यात्परा अष्टिर् अष्टर्दियुक्तामपुनर्भवं वा आर्तिं प्रबद्वी किल देहभाजा अन्धस्थितो येन भव्यदुःखाः ശ്രുത്രുശ്രമോ ഗാത്രപരിശ്രമം കളമശ്ചോ ഗുഷാദമോഹ്രവൃത്ത കൃപണസ് ജന്തോർജിജീവിഷോർജീവജലലർപ്പമേ ഓം തൽസദ്ധി പ്രാഷ്യപാനീയം മിയമാണ പാസയാൽ നിസ്സർഗക്കരുണോ നൃപ തയ്യാനധീശലാ ഫലമിക്ഷം ആത്മാനം ദർശയാഞ്ചക്ുർമാവിഷ്ണുവിനിർമ്മേവ്യോ നമസ്കൃത്യ നിസ്സംഗോ വിഗതസ്പൃഹുദേവീ ഭഗവതി ഭക്തചക്േമനപ്പരം ഈശ്വരാളംബനം ചിത്രം കൂർവദോനന്യരാ ദ മാഗുണമയീ രാജൻ സ്വപ്നവത് പ്രത്യലീയ തത് പ്രസംഗാഭാവേന ദന്ദിദേവാനുവർത്തിന अभवन् योगिनः सर्वे नारायणपरायणा गर्गाचिनिस्तदोद्गाघ्यक्षत्राद्ब्रह्म ह्यवर्तता दुरिदक्षयो महावीर्यात् तस्य त्रैरुणि कवि पुष्करारुणित्र यत् पुष्करारुणिरित्यत्रे इत्यत्र ये ब्राह्मणगतिं गता पुत्रो पुत्रोऽभूदस्ति यद्धस्तिना पुरम् पुरुमीडश्च हस्तिना अजमीडस्य वंश्या स्यु प्रियमेधादयोद्विजा अजमीढाद्बृहद्दिषु तस्य पुत्रो बृहद्दनु बृहत्कायस्तदस्तस्य पुत्र आसी जयद्रधा ॐ श्रीकृष्णाय नमः <coughs> तल्सुदो विशदस्तस्य सेन जीत समझायदा रुजिराशो दृढ़हनु काश्यो वलसस्य तलसुदा रुजिराशो सुदस्पार प्रदुसेनस्तदात्मजा पारस्य तने योनीब तस्य पुत्र शदम तबूत सकृत्याम शगुर कन... शुगकन्यायाम ब्रह्मत ब्रह्मद्धतमजीजनत सयोगी गविबार्यायाम विश्वक्षेन मदासुदम जैगीषव्योपदेशेन योगतन्त्रं च कारः उदक्स्वनस्तदस्तस्माद् वल्लादो बर्हिदीशवा यवीनरो दृढं द्विमीडस्य कदिमां तल्सुध स्मृदा नाम्ना सत्यदृधिर्यस्य दृढनेमि सुभाष्यकृत् सुभाश्वासत्सुमधिस्तस्य कृदी हिण्यानाभाो यो, योगं प्राप्य जगौ स्म षड संहिता प्राच्य साम साम वै नीबो ह्युघ्रायुधस्ता तस्म्य सुवीरो वीरोध सुवीर से ऋभुंजया तदो बृहुरदो नाम पुरमीडो प्रजो भवत नलिन्यामज मीडस्य नीलशांति सुदस्तदा शांति सुशांति तत्पुत्र उरुजोर्गस्तदो भवल् भर्म्याश्वस्तनयस्तस्या पञ्जासन्मुद्गलादया यवीनरो बृहद्दिषु काम्भिल्यसञ्जयः सुधा प्राहपुत्रा मे पञ्जानां रक्षणायहि विषणा विषयाणामलमिमे हि पञ्जालसञ्ज्ञिता मुद्गलाद्ब्रह्मनिर्वृत्तम् गोत्रम मौद्गल्य संज्ञितम मिथुनम मुद्गलाभ्राम बार्म्यात् दिवो दास पुना भूत अहल्या कन्या गायस्याम शधानंदस्तु गौतमात् तस्य सत्य धृति पुत्रो धनुर्वेद विदा विशारदा दर्शनात् खिला शरस्तम्बे पदद्धेदु मिदुनम तदबुचुभम तदृष्ट्याकृबयोगृणना रोक्ष अचंदर गृणना अंधर अंधनुर्मृगयाम चरण कृबक कुमार कन्या जा द्रोणपत्न्य बबत कृबी कृबक कुमार कन्या जा द्रोणपत्न्य बबत कृबी ओम तलसत इदिशी मत महाभागवदे महापुराणी पारमांश संहितायाम നവമസ്കന്ധേ ഏകവിംശതി തമോധ്യായ സർവത്ര ഗോവിന്ദനാമസങ്കീർത്തനം ഗോവിന്ദ ഗോവിന്ദ ഓം നമോ ഭഗവതീ വാസുദേവായ ഓം ശ്രീകൃഷ്ണ പരമാത്മനീ നമ ഓ തൽസ എല്ലാവർക്കും എല്ലാവിധ ആയുരാരോഗ്യ സൗഖ്യങ്ങളും നന്മകളും പ്രാർത്ഥിച്ചുകൊണ്ട് കൊണ്ട് ഭഗവത് ചരണങ്ങളിൽ സമർപ്പിക്കുന്നു ഓം ശ്രീകൃഷ്ണായ നമ